भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। छठ महाव्रत के निहाय खाय हेया कल, बाकी एकर तैयारी में लोग जुट गेलन। महागठबंधन के सरकार बनल तब मुख्यमंत्री तेजस्वी यादव और उप मुख्यमंत्री मुकेश सहनी होतन। ई बात हो गए कल साफ। राहुल गांधी अबले चुनाव से हत दूर। आज से पीएम नरेंद्र मोदी बिहार में करतन चुनावी रैली के शंखनाद। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज कर्पूरी ठाकुर के गांव जैतन। आज से विपक्षी नेता तेजस्वी यादव भी करतन चुनाव प्रचार। इसरो प्रमुख वी नारायणन कहलन कि गगनयान मिशन के 90% विकास के काम पूरा हो गया है। मतदाता सभे के जागरूक करत शुभंकर चिरैया। हफ्ता दिन में चांदी 26,650 रुपया हो गया सस्ता। केदारनाथ धाम और जमुनोत्री के कपाट बंद कर देवल गेल। आंध्र प्रदेश के केरनूर में चलित बस में लग गलक आग, 20 आदमी के है मौत के खबर। दिल्ली में कृत्रिम पानी बरसावे के पूरा तैयारी कर लेवल गेल है। बेऊर जेल पटना में छापा मारल गेल। छापा के बाद 14 कैदी के दोसर जेल में भेजल जाए। अमेरिका रूस के दूगो बड़गर तेज कंपनी पर लगौलक प्रतिबंध। भारतीय मूल के सुनील अमृत के भेटाए ब्रिटिश अकादमी पुस्तक अवार्ड। पाकिस्तान के बलूचिस्तान में 7 मजदूर के कर लेवल गेल अपहरण। गया जिला के 10 विधानसभा में अब कुलम 127 उम्मीदवार चुनाव मैदान में रह गलन। सबला बेसी गया शहर में 22, तब सबला कम इमामगंज में 7 उम्मीदवार चुनावी दंगल में हक। जापान के उद्योगपति सभे महाबोधि मंदिर में कैलन पूजा अर्चना। इमामगंज के जिला बनावे और रेल लाइन बिछावे के मुद्दा चुनाव में पकड़ रहा है जोर। आओ अब कुछ खेल के समाचार। दोसर का एक दिवसीय मैच में भारत के ऑस्ट्रेलिया 2 विकेट से हरा दिलक। उन्हें महिला विश्व कप में न्यूजीलैंड के खिलाफ मंधाना 109 रन तब प्रतिका 122 रन बनौलन और न्यूजीलैंड के 53 रन से हरा के सेमीफाइनल में जगह बना लेलन। दक्षिण अफ्रीका दोसर का टेस्ट मैच में पाकिस्तान के 8 विकेट से हरा के सीरीज 1-1 के बराबरी कर लेलक। मानपुर के बुधुआ मेला में दंगल के आयोजन कैल गेल, जेकरा में निराशत निसार मारलन बाजी। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।